मुश्किल से एकरा परेशान बानी हम। मधुबाला के चलते नु पाला मार कि रोजा दारू पी के जावे जैसन संगत धैले बा तो सैया पाउच पी के पाएते में उल्टी कइले बा सैया तो सैया पाउच पी के पाएते में उल्टी कइले बा। ए माई उल्टा सीधा बोला तावे घर में समाई के ए सखी तारा के उल्टा सीधा बोलेला। कृष्णा का करला कृष्णा से ना कहेलू काम कहीं उल्टा सीधा तो बोल रहे तो राजीव पियोकर से बियाह कर लो बाइक में उल्टू कर ले तो फिर अच्छा करबो काम करो तहर धाके चौड़ फाड़ दे चौड़ जोर फाड़ेगी ए छोड़ा हर हर मार बर्बाद करो बराबर जा देखो समार ना तो फरवा दे भाऊ फरवा दे उल्टा सीधा बोले रोज घर में समाई के नासा में हो खेला तो गारी देला माई के नासा में हो खेला तो गारी देला माई के अरे बाप रे मौका कर आगमना विसर्जन बसात नहीं कहो विसर्जन बसात मौका छोड़ा ना समूह राजा भैया रतन भाई ए मार छोड़ना दो मार छोड़ना पियले खेले बड़े दर्द काटे ए हे बबुआ जा सू तो है देखा हर बहिन निहोरा करो तरी सो बात मानो एकनी के मुंह देख है गुलगुला बनौले बिया फगुआ में आई पुआ छन ले लिया बात मानो सारा पूरा बसिया जाए देखा वो कालस मसाला खिचड़ी के नहैले बा देखा वो कालस मसाला खिचड़ी के नहैले बा ए सखी हो एकरा पियला के मारे तरुए सखी एकरा पियला के मारे हम 4 दिन नैहर रहनी तो नैहर रखले बना तो ते टाइम से घर में नहीं बे तो दूसरे के न रखे मनवाड़ू जतर भखमला में बाड़ू मुड़ी पर चढ़तर चढ़ब ना मुड़िया पर तारा तो एथियो पर चढ़ जाए चढ़ जाए एथियो पाओ कि देखा भोका 10 मसाला खिचड़ी के नहैले बा तसैया पाउच पी के पाए में उल्टी कइले बा ओ सैया पाउच पी के पाए में उल्टी कइले बा
सखी ई तो नाचता त चौकी के भाड़ा उतारता हो कौन कहेला जो तोर मरद लायदार ना हरे तोर तो मरद प्रेम चोपड़ा खानी डाहता। हाँ पूरा तो थोड़ा ले ले मुझसे ना मंगो ले जाके फोड़ के खोएगा करबा बर्बाद गाना घर के ये मैं से यार काम कोई एकरा से